नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। मौसम विभाग द्वारा अगले 4 दिन खातिर उत्तर प्रदेश के कई अंचलन में भीषण लू चलने का ऑरेंज अलर्ट जारी कर दियल गईल और ए दरमियान राज्य में कहीं कहीं आधी बारिश के भी आसार बाटे। और बीतल 24 घंटा के दौरान कानपुर एयरफोर्स सबसे गर्म स्थान रहल, जहां दिन का तापमान 46 डिग्री सेल्सियस रहल। आगरा में 45, बागपत में 44 और चित्रकूट में भी 45, फतेहपुर प्रयागराज में 44, 45 और वाराणसी में भी 44 डिग्री सेल्सियस दर्ज कईल गईल। वहीं मौसम विभाग के अनुसार बुधवार के बुंदेलखंड और कानपुर के इलाका में ग्रीष्म लहर का ज्यादा प्रकोप होखले का आशंका बाटे। प्रचंड गर्मी एक बार फिर असर दिखावल शुरू कर दिले बा और सोमवार से ही पूर्वा कमजोर पड़ गई और पछुआ जोर पकड़ ले रहे। साथ ही आपको बता दें कि मंगलवार सुबह से ही तपिश बढ़ल शुरू हो गई और दिन का अधिकतम पारा 43 डिग्री के आसपास दर्ज कल गई, जो उनके सामान्य से 3 डिग्री ज्यादा रहल। वहीं न्यूनतम पारा 29 डिग्री सेल्सियस के आसपास रहल। मौसम विभाग का मानल जाओ तो बुधवार दोपहर बाद मौसम बदल सकेला और दिन में बादलन का आवाजाही शुरू हो सकेले। एकरे बाद आंधी और बूंदाबांदी के आसार बाटे। हालांकि कुछ इलाका में ही देखे के मिली, पर अधिकतम पारा 43 डिग्री सेल्सियस के आसपास ही रही, यानी कि बारिश भी हुई तो ओकर प्रभाव देखे के ना मिली। आपको बता दें कि मौसम विभाग के अनुसार प्रदेश के ऊपर बनल चक्रवातीय दबाव क्षेत्र विक्षोभ से तापमान बीते दिन के मुकाबले थोड़ा नीचे रही और ये 5 जून तक खत्म हो जाई। 6 से 7 जून के बीच फिर पछुआ हवा तपिश बढ़ल शुरू हो जाई। वहीं आपको बता दें कि पूर्वांचल के क्षेत्रन में भी एक प्रभाव देखे के मिली और गोरखपुर, देवरिया, बलिया, कुशीनगर के आसपास के इलाका में लगातार तेज धूप देखे के मिल रहा बाटे। तेज धूप के कारण सड़क पर लोगन का आवाजाही भी कम हो गई बाटे और लोग जरूरत के हिसाब से ही घर से बाहर निकल रहा बा। हालांकि तेज धूप और भीषण गर्मी से तत्काल राहत मिलत हुए तो नजर नहीं आवत।